चिलगम के जैसे चबावे उठलाली पटा के प्लेट नहीं खे तहार बहिन चलो ना सुन तारा भाई लोगम कैसे कहतिया कि चिलगम के जैसे चबावे उठलाली। ए भौजी आके झाट छील दिया ना चबाई तका हाल बा भाई। आज हम फिर से बात कर बनी चंदन चंचल ढोरी चटवा एंड रितेश लाल यादव। भाई आज के वीडियो बहुत गड़फार बा। तो वीडियो बनाने के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद है आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो को पूरा देखम और देखला के बाद न भूल जाओ। तो बिना कोनो लांगल लहसुन के आज की वीडियो स्टार्ट करते हैं। चिलगम के जैसे चबावे उठलाली कान चटाबू तहारा बहिनी के पटा के झाड़ छिल ना भाई। एक बात सुन के ना भाई मन तो करा पटा के पेल दिया कहीं पेले नहीं की। कौन बात बोल हो कि चिलगम को जैसे उठलाली चबा होता। आज चल के देवल बहन उठलाली कहाँ चबा होता। पहले के देवल रहे नु कि ढोरी चाटत रहे, आज के देवल खाली पटा के झाड़ छिलता। का कहता रू कि छेदा पर तू मरेला हाथ तोड़ बहिन चोद। ए भौजी सच में तो ये भौजी लगा तो यार नु बड़ी छिनार बा। हम तो साफ साफ कहल चाहता नहीं कि तू पूछ तब छेदा पर मरेला तो कितना से प्यार करेला। हाँ ठीक कहता रू। बताओ भी बताओ जब तू छेदा पर मरेला तो कितना कौन से प्यार करेला बताओ। तो भौजी दी आ ना बतेबा तो ना दी। देख भौजी हम तो ये कहल चाहता नहीं जब भैया बताइए तब दी है आ ना बताइए तब मत दिए न हम पटा के झाँच छिलबो। हाँ ठीक कहता रू। बताओ भी बताओ जब तू छेदा पर मरेला तो कितना कौन से प्यार करेला बताओ। तो भौजी दी आ ना बतेबा तो ना दी। देख भौजी हम तो ये कहल चाहता नहीं जब भैया बताइए तब दी है आ ना बताइए तब मत दिए न हम पटा के झाँच छिलबो। ए भौजी एगो बतिया के लाड़ पूछो तारू तू तो खाली छेदा पर मरेला ना भाई बहन दिमाग खराब कर दिया। अरे भौजी तू तो अपन बात कह देले वो तरह से कोनो बात कही तो पहले ओकरो बात सुन ना वो का कहल चाहता तब न मतलब बात पटी। अगर बात ना सुनबे खाली तुहे बोलबे तो झाट ना पूछी। भैया हो भैया तू बता दो ना का भौजी के झाड़ छिले पर लागल बा। तू बता घर जीब आँ बताओ ना तू बता दो। तू बताओ ना कितना से प्यार करेला का करेला बताओ ना। तोरा कुछ बोले के बाद बोला का कि भौजी तार से बहुत प्यार कर लिया। भौजी को धोखा देवा न सर पिलुआ पड़ी। का कहता रू सॉरी का कहता रू तू तो लबेदा पर मरेलू हाथ तोड़ बहन के। अरे मैंने भौजी कहती है कि तू छेदा पर मरला भैया कहते तू लबेदा पर मरला सर्वे कि दोनों का मैटर का बा। ए भाई लोगन का मैटर बता के कि दोनों को पटा के पेली हम का कहता रू सॉरी का कहता रू तू तो लबेदा पर मरेलू हाथ तोड़ बहन के। अरे मैंने भौजी कहती है कि तू छेदा पर मरला भैया कहते तू लबेदा पर मरला सर्वे कि दोनों का मैटर का बा। ए भाई लोगन का मीटर बताओ के कि दोनों को पटा के पेली हम। तो बस भाई आज के वीडियो यही पहले वीडियो अच्छा लगे तो लाइक करम शेयर करम और कमेंट करके बताम कि वीडियो कैसा रखा। भाई लोगन तो हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा जितना भी हमारे यूट्यूब चैनल पर हमारा वीडियो बा कोनो वीडियो जितना रोस्ट कैले बानी ये सब खातिर खाली तोहनी के हंसावे खातिर तोहनी के प्यार पावे खातिर इनती बोलले बानी चाहे बनैले बानी। एके तोहनी दिल दिमाग पर ना लिया लोगन आना कौन ये बात के आगे बढ़िया। वीडियो देखा लेकिन देख के भूल जाइए दिल दिमाग पर मत लिया। तो वीडियो अच्छा लगे लाइक करा और कमेंट के बताइए कहाँ गलती भइल बा कहाँ सही भइल बा तो हम सुधारम और फिर से मिल जाई एगो नया वीडियो में। जब तक के लिए बाय बाय।